नए एपिसोड्स देखो सिर्फ दहिया फिल्म्स पर। तेरी माँ दी तलाशी लेनी नी, बापू साडा गुम हो गया। कोई चीज ठिकाणे सिर पावै नहीं, खा लिया ही फंडी ने। के खो गया तेरा? तू टोह दे ते बताऊं, मन्ने ते पाई ना। सुधा सुधा कह दे, अक भीतर ना आ जा। छड़ै भी क्यों हांडै सै, अड़खाए से? क्यों, तेरी नीत खराब होई रह सै? हो ना रही, तू करवा रहा सै। जब तू ओडे ले ले जाड़ बीचे है ना, मैं समझ जा सूं। के समझ जा सै? अक तेरा पारा चढ़ लिया सै, जब ती यो ना उतर लेगा ना, इतने नुए धरती काटता हांडे जागा। ओ मेरी सासू की, तू कद सुधरेगी? बाळक शाणे हो लिए। फिर तू कद शाणा होगा? समझ के ना देता। समझ ते पाछे ल्यूंगा, पहले तेल की नाल ढूंढ ल्यूं। ठीक है, देगा। जी ते इसा करे सै, अब तेरे ही दे दूं। जा ने, कहे कहे जा सै, करता है तो कोन्या। काम कर ले, फेर तावळी ए गोडे पकड़े हांडेगी। ये तो चार दिन पाछे ऊं भी पकड़ने सै, कौन से साबत गेल जांगे? घर तै के खा कै आई सै? हाँ, खाया ही, बूझे ते ही ढाल सै, जणु मेरे ती गूंद घलवा रख्या हो। तेरी के सलाह सै? इबी गूंद घले जा। अपना ब्योंत बता, मैं तो उल्टी हटू नी। ब्योंत ते तन्ने देखणा सै, फिर कई महीने घेर में बड़ती भी बिद क्या करे। काले के बाबू, इसा डर तो बनाए रखना चाहिए। के बेरा कौन लांडी बूची घेर में आ बड़े, और मैं तो उलाणा ओटूंगी नी। किसका? तेरा। अरे ओ बोझड़ी, मैं की के लिपटा देख लिया तने? लिपट भी क्यूकर जागा? सूना थोड़ी हांडे सै। अर मन्ने पहले ही सब ते समझा राखी सै, अक बाळकां का बाबू पहले तो छेड़े नी, अर फेर किहे ने छेड़न जोगी छोड़े नी। देख लिया, बढ़िया झंडे गाड़ रही सै। मर जाणे, तेरे झंडे की छां में तो घणे चाल रहे सै। इब तू चालण का के लेगी? चालूं तगी, पहले तेरी नाले ढूंढ दूं। आ जा। अरे लाटरी! की ने कह सै, पेठे से? तन्ने। कद लिकड़ेगी फंडी के? तू क्यों राजी हो रहा सै? जी की लिकड़ेगी, ऊने होना चाहिए। मैं ते ज्यादा राजी हो रहा सूं। मेरी नई साल छम छम करती आवेगी और पतले पतले मांडे खवावेगी। तू अपने घरां क्यों ना चला जाता? याड़े सुसराड़ में माटी कुटवाता हांडे। फेर तू ब्याह ते पहला के बराती गणन आ रही सै? तू भी तो इसाए हो रहा सै, जणु ब्याली गेल रुक रहा सै। यो गाम में इसा सै, आड़ै आए पाछे जाण का जी ए कोन्या करता। कोए ना, एक बै मन्ने आ लेण दे, तेरा तो लांडा मैं लाऊंगी। अर इतना ही जी लाग रहा सै ना, तै बिटोड़े धरने सीख ले, रोज बुकिंग पे रहेगा। बेरा तो जब पाटेगा, जब थार पे भी दिहाड़ी मांगूंगा। जी के लेबर डट रही हो ना, ऊ कहता है रोटी रोटियां पे काम करना पड़ा करे। विचार ते तेरे घणे सुथरे लागे कबूतरी। फेर मेरी जीवनी लिखेगा? घणी फुर फुर करती मत हांडे, जाके त्यारी बिठा। तेरी जीवनी तो वो कच्छाधारी ए लिखेगा। अर जाके अपने गाम में कह दिए, जो बारात में सारे में लांबा ठाडा अर सुथरा दिखे, वो फूले सै। मखा रहण दे, तेरे जिसे ना बाजे आला का बोर्ड पकड़े आया करे। बिना नाथ गुलामी के अक्कल। घणी बोलेगी ना, तै मोड़ तार के नहीं दूंगा। क्यों, अपने घरां लेके जागा? आगे तै हट ले दाने, खा के बिराना माल, हांडे सै संडराता। हो ले राजी, फेरा पाछे बेरा पाटेगा, किसे अर्जुन के ब्याही गई सै। ए जीजी, देखिए, यो खाजला क्यूकर देही नै पाड़ता हांडै? हलवे में घी घणा पड़ गया था, उन्नै मसळूं सूं। क्यों, कढ़ाई में बैठ के खा था? बिल्ले में घाल के, अर बच्या ओड़े म्हारी भैंसां नै खाया, चाहे गोबर सूंघ के देख ल्यो। इतै क्यां ती बतलावै सै, यो सारी हाण धस्या हांडे जा सै। तन्नै कद सी हाथ धोवा दिए मेरे? क्यों, मन्नै ओट राख्या सै तेरा आगा पाछा धोणा? ए मतना कह इतै ही कुछ, ना घर तै ही रामता जागा। रामता कोन्या, रमाया करूं। फंडी, सुणी सै तन्नै देखण आळा खो रह्या सै। खो ना रह्या, लको राख्या सै। ई गामड़े के सुहाण कोन्या, फंडी भी तो खूट बोले। ओहो, कितना क रकबा बो रह्या सै? तू हाँ भर ले, 6 महीने थारी नै बो ल्यूंगा। जा, जा, दो चुरलू पाणी खातर नहर में सुंडवा गेर गेर चूसै सै। देख्या ए ना क्यारी बोणिया। ए भाभी, अपणी बेबे नै समझा ले, ना तो मैं ही कल पिट जाऊंगा। लिपट जागा। सुनी ना हांडती आ। भूल गया होगा चप्पलां के नंबर। इब ताई निशान नहीं मिटे होंगे। हाँ, आजा, देख ले ना लत्ते काढ़ के। चले आजा मेरे तलाकी, ना इब ब्याह सा कर दूंगी। ए भाभी, तन्नै बड्डी करके छोड़ रह्या सूं, ना तो या बोल के दिखाओ, सास भी काल आओगा। खड़्या तो रहिए, तेरे पे दो चम्मच हलवा हजम नहीं होया, हैं? भाज्या कड़ै सै, ढेयां के कुत्ते। तन्नै शर्म नहीं आई? मेरी भाभी रांड, होठ बड़े का मारती आणा, तेरे पे स्याही भी ना घलवाऊं। हाँ। डट जा तू, तन्नै मैं बताऊंगी। ओ गवार, ढंग तै छोल के दे दे नै, झूठी कर करके देण लाग रह्या। तू घणी स्याणी सै, अर तन्नै गवार कड़े तै लाग्या? I am Phandi gentleman. तन्नै भी अंग्रेजी आवै सै? यस। कितनी? बस। अच्छा, तू मेरे एक सवाल का जवाब दे। हाँ, बूझ। भैंस भी हरा चारा खाती है अर बकरी भी। भैंस गोबर करै सै, पर बकरी मिंगण क्यों करया करै? जाने, भैंस के जाली कोना लाग री। फेर बकरी के गोली बनाण की मशीन लाग री सै? तू चल नै, बकवास करण लाग रह्या। क्यों, होगी ना फैल? चाल, मेरे एक सवाल का जवाब और दे। बूझ। इलेक्शन में अर ऊ रात में के फर्क हो सै? कोई खास फर्क ना होता। इलेक्शन में घणे खसम होवे सै, अर ऊ रात पे एक। गलत जवाब। दोनों मामल्यां में उम्मीदवार का मजबूत होणा बहुत जरूरी सै। डट जा, मजबूत उम्मीदवार। भूल गया वे दिन, जब मेरे गोड्यां में बैठ के पप्पू की पोरी चुस्सा करता। वो पुराणी तै इब भी दूसरयां की छोली ओड़ चूसता हांडै सै। छी। आड़ै तै ऑर्गेनिक फंडी बक्कल तारण लाग रह्या सै। तू सही कह सै फंडी, मेरा जीजा भी ना गध्यां नै फर्श पे बिठा दे सै। फिर जाणा उननै कुरड़िया पे। अच्छा, तू भी मेरे एक सवाल का जवाब दे। हाँ, बोल। कोई गटर के कीड़े नै ठा के चमका दे, फिर वो उल्टा गटर के कीड़ा धोरै क्यों चला जा सै? आड़ै उननै खाण नै गार ना मिलती होगी। हट नै, कीड़ां की जमात बड्डी हो सै। ओहो, अच्छा तो नू बता, शेर की बहू शेर नै एकला छोड़ के चली जा, तो ऊका के होगा? होणा के सै? गादड़ा धोरै पाछे नै पिटवामती हांडेगी। फेर समझ ले, तू शेर धोरै बैठी सै। यो घमंड काढ दे, शेर तो मेरा जीजा सै। तू तो उसकी फौज में भर्ती होकै तख्ती टांग रह्या सै।